जगत जननी याडी जगदंबा, भगवान सेवा भाया जेठालाल महाराज सेती सामकी याडी, आजेरो दुःखेरो कारण हमारो नाना चंदूजी राठोड, तमार हमार माहिती छे लोक जेन आज 5 दिन वेगे, 5 दिनेरे निमित्तेती आपण से सही सगासेण, आप तो गोप्ता मित्र मंडळ नायक कारभारी सरपंच बिटला डायसाणे हसाबी राठोड परिवार मुख्य माहिती स्वामींचा, तरी मग एक पोतेरे नातेती यशोधरे माई आयो, वायारी गडबडे माई माहिती पराणो हो कोनी, तरी भगवान मारे नानान चिरकाल शांती द, पुनश्च मानव जन्म द, आज प्रार्थना करू छू आणि जास्त वेळ न लेता केरेवर पेक्षा बी 2 मिनिट वर मारो कार्यक्रम बंद करू आणि महाराज मंडळी छेनी वेळ मळी आशा बाळगू छू। बोलता बोलता शब्द रे शब्द वेजाय तो माफी मांगन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे मातो की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी मातोश्री की जय। संत रावजी नाईक की जय। संत रामराव जी महाराज की जय। गुरुदेव जी महाराज की जय। सेवा भाया जेता भाया सामकी याडीन बलान काही वेळ छे। हा। वेळ छ कमी। हा। आबाल महाराज गोजू, रंग जादा काढेन छ करन, हा, भजनेन सुरुवात करू छू। हा। आज चंदू नावाचं लोक जेन 5 दिन वेगे, चार बेटा एक बेटी परिवार मानतानी नाना चलो गो। नानारे जीवनेर परिवार माई माई नो देखो। हा। नानारो बोलणो, नानारो चालणो, नानारो रेणो। हा। पण आज हूँ ए मंडपेम छी, छे। घर ठालो छ। हा। कारण मारो भजन कच। हा। तारे बापे सरीको बाप रे मया जगाई। आज चार बेटाने बापे सरीको बाप मळेनी आशीष। मळच काई दगे मळे दगे मा। 4 लाख रुपया दोन कृषी केंद्र देखो रे। अरे। बापे सरीको बाप दे दो। हा, मळेनी, मळेनी। मळेनी। हा, वा। बिजवाई तो कई वेजाय। हा, वा। पण बापे सरीको बाप मळेनी भिया। तारे रे तारो बाप, बाप, याडी बाप काई रच आशीष? हा। तोवार नाही तपस रे, तोवार नाही। कोण? याडी। बाप। हा, बा। याडी तो दिवे नाही बळच। हा। पण बाप हा, तवा नाही तपस। तवा नाही तपस रे। हा, वा, वा। जना संत के, हा। आई तो घराचा कळस, हा। बाप तो घराचा पाया। पाया। जेव्हा खचतो ना पाया, हा। तेव्हा कोसळतोया घर। ए भिया, वा। आजू बाप छेई, हा। रोज परभाती चरणेम लाग, वा। मळच काई जगेम। जगेम। तारे सारू याडी बाप किदे मर मर, किदे मर मर। बापे सारू याडी बाप किदे मर मर। मर मर। मेला कसालाती बांधिले घर। कोनी? हा। आज रपिया देते रे भिया लाख। लाख। मळच काई? जगेम रे, जगेम। कारण स्वर्गीय बळीरामजी भाऊराव जाधव 11 रुपया, स्वर्गीय नागोराव भाऊराव जाधव 11 रुपया, स्वर्गीय भारत भाऊराव जाधव 11 रुपया, स्वर्गीय हिरामन केवळा राठोड इंदूर समती सुद्धा 11 रुपया। आशीष। हा। मळेनी आव। मळेनी, मळेनी भिया। मळेनी। हा। आज रपिया देते रे भिया लाख। हा, मळेच काई जगेम रे जगेम। ओजी भजन कच। हा। तारे सारू याडी रे, भोगी रे, भोगी। आशीष। हा। तारे सारू वेला भोगी तारी याडी। हा रे। बाप खेचोच ये। हा। संसारेर गाडी। मळच काई? हा। शरीरेन बाळन किदे राख। वा, वा, वा। मळच काई? जगेम रे, जगेम। पण जेन खरे प्रेम कच आशीष, वा, वा, वा। वो एक बेटी, वा, वा। बापेरे प्रेमेती, हा। वनवास वेगी। वेगी, वेगी। पण मारो शेवटेरो भजन कच। वा, वा। बापू तारो राज सेन हरवाया, बापू तारो राज सेन हरवाया, छोरी रे। अरे बेटी रे, बाबा रे, बापू तारो राज सेन हरवाया। उमेश रतन राठोड, इंदूर समती 21 रुपया। भजन केरो आशीष। हा। बापू तारो राज सेन हरदाय। तार छोरी घर। पामणो। कुण जाय? कुण जाय? जकळी घर पामणो कुण जाय? छोरी केरी छ। वा। कसो किदो रे, तुझे वाळे। कसो किदो रे तुझे वाळे। वा, वा। बाप छेनी तो सुनो लाग रे तारो। वा, वा, वा। मारी रखडी भेन, हा। मने रोय। शाबास। तारे छोरी घर पामणो। कुण जाय? घडी घडी आय बापू तारी आठवण। हा, हा। जना जना आय रस दवाळी रोसन। जरूर। तकडी भेन, हा। मने रोय। वा, वा। शेवटेर कडवा भजन केरो छ। शाबास। मागे तो या बापू मरे। मंगाय। तारे छोरी घर पामणो। लारी घर पामणो कुण जाय? कुण जाय? वा, वा, वा। अशी, हा। ए नरू भिया, हा। ऊ नवाब मळेवाळो छेनी रे भिया। छेई, छेई। वा, वा, वा। कारण ऊ ई सेवा, सेवा भारे चरणी अर्पण करू छू।